सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कल लगत सदी के सबला बड़का सूर्य ग्रहण ई अपन देश से तो न लौकत, बाकी यूरोप के कैकन देश से दिखाई पड़त। मुख्यमंत्री सम्राट चौधरी के नेतृत्व में पटना में निकालल गेल तिरंगा यात्रा, तब उन्हें कोलकाता में पश्चिम बंगाल के मुख्यमंत्री शुवेंदु अधिकारी के नेतृत्व में तिरंगा यात्रा निकालल गेल। संसद में किरण रिजिजू कहलन कि छात्र के मुद्दा पर गृह मंत्री अमित शाह देतन जवाब, बाकी विपक्ष जवाब सुने ला रहे तैयार। मध्य प्रदेश के राजगढ़ में नाला में एगो वैन गिर गेल, जेकरा में 11 यात्री के हो गेल मौत। गरीबनाथ अजयबी नाथ में हेलीकॉप्टर से कैल गेल कमरिया सभे पर फूल के वर्षा। फॉरेंसिक जांच अब गृह मंत्रालय के जिम्मे होयत। गोपालगंज में बाइक सवार ससुर और पुतोह के ट्रक कुचल देलक, जेकरा में दुनों के हो गेल मौत। रांची में विधानसभा के घेराव करीब छात्र सभे पर पुलिस बरसौलक डंडा। पंचायत में घोटाला के खुलासा होयल है। 2000 मुखिया जांच के घेरा में हत। 12 गो मुखिया के तो तत्काल प्रभाव से निलंबित कर देवल गए। बलूचिस्तान आज पाकिस्तान से अलगे होके अपन पहला स्वतंत्रता दिवस समारोह मना रहा है। रूस में ड्रोन हमला होयल, जेकरा में 12 आदमी के मौत के है खबर, तब 39 हो गलन घायल। कोलंबिया में 7.4 तीव्रता के भूकंप आयल, जेकरा में 111 आदमी के है मौत के खबर, तब 84 आदमी हो गलन घायल। भूकंप से कितने मकान जमीन those हो गए, अभी भी मलबा में लोग हत फंसल। ज्वालामुखी से Mexico, Colombia, Italy, Japan, Indonesia होए लगे प्रभावित। ईरान कहलक कि अमेरिका शर्त माने तब होर्मुज खुलत। गया जी रेड क्रॉस प्रांगण में अब आयुर्वेद ओडीपी में भी हो इलाज। बोध गया बीएमपी 3 में ट्रेनर सिपाही के पीटी के दौरान हो गए मौत। गया जिला में अब दांगी आवेदक के जाति प्रमाण निर्गत करे में कोई तरह के तकलीफ न होता, डीएम देलन आदेश। गुरुआ के कठबहरा कठबारा आहरा में डूबे से एगो लड़का के हो गए मौत। और अब कुछ खेल के समाचार। इंग्लैंड के घरेलू क्रिकेट में टोबी एलवर्ट 6 गेंदा पर 6 छक्का लगौलन। भारत अंडर 23 राष्ट्रमंडल तलवारबाजी में 17 पदक जीतल। सरफराज 2 साल में अपन 17 किलो वजन कम कैलन है। रोनाल्डो 1000 गोल करल चाहत, ई महा रिकॉर्ड बनावे में 24 गोल आउ उनकरा करे पड़त। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।